ये गौरा का करता हो? देखत नहीं थी का देखे? हम मेकअप करता नहीं। काहे ला हो? भक्तन के बीच जाए के बा। काहे ला? सुनी 2 साल बीत गइल कोरोना के मार में, बम बम गुजे लागल देव घर बाजार में। भक्तगण भीड़ गइल कांवड़ के जगाड़ में, हम हूँ रम गइनी अपन दरबार में। भांग गौरा घोटला बसहा के जोतला नहीं चले के बदेव घर जल्दी से सोचला। ओके ए हो का 2 साल बीत गइल कोरोना के मार में, बम बम गुजे लागल देव घर बाजार में। भक्तगण भीड़ गइल कांवड़ के जगाड़ में, हम हूँ रम गइनी अपन दरबार में। भांग गौरा घोटला बसहा के जोतला ना होई चले के बदेव घर जल्दी से सोचला। चले डीजे नीतीश राज, डीजे नीतीश राज। आप सुन रहे हैं रोशन सक्सेना को, मंगुरा नवादा, मंगुरा नवादा। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। बैठल बैठल कोयला सब पे उब गईनी हो, 2 साल भगतन से दूर रहनी हो। भगतन से दूरी बर्दाश्त नखे हो, दिलाबा में जलल रहे भगतन के जोत। भांग गौरा घोटला बसहा के जोतला कबहू ना चले के बदेव घर जल्दी से सोचला। त जाइए के बा। 2 साल बीत गइल कोरोना के मार में, बम बम गुजे लागल देव घर बाजार में। भक्तगण भीड़ गइल कांवड़ के जगाड़ में, हम हूँ रम गइनी अपन दरबार में। भांग गौरा घोटला बसहा के जोतला नहीं चले के बदेव घर जल्दी से सोचला। ओके डीजे नीतीश राज, डीजे नीतीश राज। मंगुरा नवादा, मंगुरा नवादा। आप सुन रहे हैं रोशन सक्सेना को। कार्तिक गणपति के साथ ले लीजिए, पूरा महीना मेला में भरल रहे जी। कांवड़ियन के भीड़ बड़ा भारी होता जी, ममता संगे शेखर रोशनिया बता जी। भांग गौरा घोटला बसहा के जोतला हमसे ना होई चले के बदेव घर जल्दी से सोचला। आई एम रेडी। 2 साल बीत गइल कोरोना के मार में, बम बम गुजे लागल देव घर बाजार में। भक्तगण भीड़ गइल कांवड़ के जगाड़ में, हम हूँ रम गइनी अपन दरबार में। भांग गौरा घोटला बसहा के जोतला नहीं चले के बदेव घर जल्दी से सोचला। ओके आई एम रेडी, लेट्स गो। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।